सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। सिंध में काफी एंट गए हुआ इलाका है जिधर पानी कड़वो या खारो जिते जिते जैं शहर में पानी कोड़ो या खारो आहे उते घणनि शहरनि में सिर्फ हिकिड़ो खूह मिठो जंहिं खूह में पानी मिठो हूंदो बाक़ी सभु खारो हूंदो ऐं उन मिठा जो कारण जो वो खूह मिठो आहे उनजो कारण इहो आहे छाकाणि त सभु मिठा खूह जेके बि आहिनि या शहंशाह सतगुरु साईं सतराम दास साहब ने या अमर सिंह भगत कंवरराम साहब ने पलो साहब मिठा थे छाकाणि जॾहिं उते वेंदा साहब उनखे अर्ज़ु कंदासीं पाणी असांजे खारो आहे पाणी कड़ो आहे नथो हले त पोइ हू जिते बि वो पलो पाए करे उनमें वो पताशा विझंदा वो अॼु ताईं खूह बीठा आहिनि पूरो इलाइक़ो खारो आहे जेको बि आहे थोरो सिर्फ़ु हिकु खूह केतिरनि शहरनि में अॼु बि बीठो ऐं जो कारण सिर्फ़ु इहो जो असांजो शहर आहे संग्राम साहिब जॾहिं भगत साहब जो वञणु थियो हिकिड़ो संत रहंदो संत न रहंदो संत नाग रहंदा कंचन नाग हूंदास हिकु बार कुझु बि कंदो हिकु बार कंदो त पाण मस्ती में वेठो कहिड़े भगत साहब में पहुतो उनखे संत चयूं साईं ठीकु आहे माण्हू मिलान थो ऐं भगत साहब ने चयूं भई असांजो पाणी ॾाढो कोड़ो आहे शहर में मूंखे तकलीफ़ आहे तॾहिं भगत साहब संत जीअं संत भगत साहब ने ॾिठो तूं सिधो हलियो आहे ॿाहिरि निकिरी भगत जेका संत शहर में रहियलु तकलीफ़ खारे पाणी जी तंहिंजे करे मूंखे ॾिठो कयो उन संत चयो ॾिसो इहा मिठा जी ज़बान जेका आहे उहा सचे साईं वठी आहे सचे साईं तव्हांखे ॾिनी आहे तंहिंजे करे उहो उन सचे साईं जी आवाज़ उन शक्ति आहे जेको खारे खे मिठो करे उहो तव्हांखे मिलियल आहे इन करे तव्हां पलो पायो उन सचे साईं जो प्रसाद विझो सचे साईं जो प्रसाद जो दया ॾे त मिठो थी सघंदो आहे बाक़ी मां नथो करे सघां ऐं उहो संत सॼो शहर में खूह ते आया ऐं भगत साहब पलो पातो ऐं सचे साईं जो प्रसाद खूह में विधो उन ॾींहुं खां उहो खूह मिठो थी वई अॼु ताईं उहो पाणी मिठो ॾींदो ऐं सॼो ईअं न हिकिड़ो खूह आहे केतिरा ई खूह आहिनि जेके साईं वेंदा या भगत साहब वेंदा उहो शहर हिकिड़ो खूह जेको आहे मिठो करे ॾींदा आहियूं त सॼो शहर पाणी उहो इस्तेमालु तंहिंजे करे पाणी जी हेठियाई असांखे पहिरियों संदेश असांजो ज़बान बहितर अहंकार ऐं वॾाई खे छॾे करे जॾहिं असां प्यार ऐं मोहबत खे अपनाईंदासीं उन सचे साईं जी रहमत खे पाईंदासीं त पोइ कोई केतिरो बि कड़वो हुजे उहो मिठो थी सघे जॾहिं पाणी खारो मिठो थी सघे तो बाकी सारा तो थी सके